गुड मॉर्निंग फ्रेंड्स माने केंता अछन आपण सबे आशा करूछे आपण माने भली करथिबे आ खुशी रहथिबे। तो फ्रेंड्स माने आज टाइम रे गोटे ट्रेंडिंग चलुचे बाबाजी आ गोटे झीर लव विषय रे आ सेटा बहुत भाइराल होछि भाई। इंस्टाग्राम आ फेसबुक यूट्यूब रे भी बहुत भाइराल होछि माने ऑल इंडिया फेमस हे गला न बाबाजी आ गोटे झीर लव विषय रे। तो फ्रेंड्स माने ऑडियो क्लिप टी आपण मान के सुनामी से टुकेल कथा है से बाबाजी संगे आ तार माँ कथा है से बाबाजी संगे। तो टिके सुनि नियो। बाबा पर अहिले बेले से नाव पर अहिले हेन्ता हाता मात्र एतकी जे कि मुके एतकी ट्रिक करू छ ठीक अछि मुई हेन्ता हेले मोर जीवन हार दे का के देबु जी को सीधा को का के देबु को न बोलना दिगा मार कर हे दे दिगा मार करू छे दिगाम के भी हम बाबा कोई दी थी बाना कर बोल जे तिरगुनी कर नी बेट मिनी बेटा बाल बाल नहीं बेटा मुके सत कहू जे झाड़ा नहीं गोला दी कोता ही जी के बोल तो नाता कर मने तिरगुनी को बाबा मैं तोमर काजी नहीं जीनी मोर के पूरा मना जे मैं तोमर काजी जीती थी तुमके मारी देती त मुझे थी भी न लेती थी क्या नहीं लेती थी तिरगुनी एने पचे जी करी मोर दुख भोग जते दिन थी पारवे तो थी पारवे नहीं थी पारले भगवान कर इच्छा है बोलते के बाग पूछे तमन के फोन करू जे ठीक ठीक हो जे मैं रखू जे ना पहले आई लव यू मोर धन आई लव यू मोर रानी हां ठीक अछि रखली ना दे बाग धराटा मने तो आसु चत ना डगरे नहीं केन पला लिखी आव तो ठीक अछि रखू जे एबे छनेक भी तक बनी छानन मुखे घरे मोबाइल आनी दीचे जे गपु थी बाना से कैसे बोलबारी तमर संगे तो ठीक अछि मोर धन रखू जे आई लव यू मोर पति हां हेलो नहीं सुने तो आप लोग सुने होते को मके केनता तुम तोके खुशी ना छाणी दे मु जदी 7 लाख टका दी देले बोल छ पिला हरे मुई 1 टंका नहीं दे 1 टंका नहीं दे बोले अंगाल तम देना के नहीं पाह ए सुन प्लीज दोना बेले में तो तोरमा और तोरदा मन दे अम्मा बनी दूं बोल छ अम्मा बा के दे दूं बोल छ क्या कर सुन मुई ना तोरमा को कोई तक मुई प्यार करता हूं करी हां तोरमा वाले कोई तक प्यार करता हूं करी नहीं कोई मुई कोई तक नहीं कोई छ तमे मुई तो कोई छे तमे कोई लो अम्मा पापा के दे तोरमा बात तो कोई छे जानी छ ना छ की व्यक्ति बाहा ही करी गोटे दिन में भी पर पुलिस के दोलवा छना में अच्छा तू से बराबर रीना तो नहीं हां से बराबर रीना ऐसी तक थी क्या बोल छ जे बुझी नहीं हवा नहीं गा पहला दिन रीना थिलु जे से रीना ऐसी तक नहीं अच्छा जदी से रीना अछि दिन तोर मां होई तोर सासु ससुर पैसा 7 लाख निवास करछन से माने 20 लाख मुकदमे आर मुकदमे क्या कहते मोर तीरी के निकल ना देखो स्वर्गा में देखो अंत को मोटे में तो नहीं कहला नहीं कोई तरह नहीं कोर्ट मैरिज कर दे मु 7 लाख टका दी देले बोल छ नहीं 1 टंका नहीं दे मोके 7 लाख टंका दे में कदम नहीं सारा जिंदगी पोस भी तम के कोर्ट मनी हेल बोल छ कोटी तार गह नहीं पारे क्या मु कोही से कि नहीं मु तो लुकाल और नहीं ताते लुकी थी बोल हाथा नहीं लुकालार भी तो धन बर्बाद करा ला बोल छ तारी ये धन बर्बाद नहीं करा से मन निजे बर्बाद करी तमे करी छ बोल छ तम के निंदा दु छ अच्छा सुन बेटा तू भी जाने चुकी सुन तू नहीं तू भले नहीं कोला नहीं कोई तक नहीं कोला कोई छ नहीं कोला नहीं लेती और तने भी आज कोई नहीं दिखी तो मैं हानि दे पहले रख भी गई तो सुशील को तो कोई नहीं जाना करा पहले देख मुझे तो कोई 7 लाख के का दे पहुंचन मोके पे 20 लाख देने बोले नहीं रख दी तो सकाल पे बोले और इबे हेले फ्री रख दी ए जानी दे बोले फ्री रख दी और जब सकाल फ्री वाला पे 20 लाख मोके दबार से के दबा कोना हवा ए इबे हेले फ्री रख दी मुझे कुछ नहीं ए जानी दे बोले नहीं मु फ्री रख दी और सकाल पहले से 20 लाख दबार तो के दबा कोना मुई मोर बिहार को बताने मुई आज जब थे ना काल के मुई दूसरा बार दी मोर इज्जत बर्बाद थी ना एडे गुड़ा बाबा जी मोर बड़ा महत्वपूर्ण है होय तो एडे गुड़ा महत्व नष्ट ही के बोले से मन कोना खेल करे आ जानी से मन मु फिर रे जुहार करवा मु जुहार कर दी कागर दी क्या जान दल बोल मोर भूल है
আর সকাল কইলো না কইলো তো সে বাবা তোকে মুকে বাবা সব দা ইবে আমি নি বলছন যে হ্যাঁ নি বলছন নি বলছেন দেলে নিতে সারা সে মন জানে तम মলে नी देले तमे नी देले के तमके जीवन मार देबा और मुके मार देबा तारा बुआ नी जन्म हला नंदा बोलछन तारा बुआ जन्म नी हला रे हला सब लोग से जाछन सुनु चतना हां सुनु चल सुनो আর তার মা বুয়া তাকে জন্ম করছিল আনি দিতি তা আসবে মোর মাঝি কে নি করে শিখায় ব্যবহার করতে তাই আমি নি কইছি তার মা তোর মা তো শুনে ছিল কইছে মিনি তো লাগি জানি করে খেয়া ডালা দিতে জানা के अम्मा पता है बोलथिला तो पता है अबे मुई ई तोर छिड़ा पटा ओकलाली आर भात रांधी कर 5 बानी देली आर मोर घरे ओचना देली सोए लुजे ई काम करबा लागी कि केनता मैं किसी काम नहीं करा हैं? मैं तो नहीं है ई कुरुत करबा लागी कि केनता तू मके केते मीठा कथा कइचू कि तोर झी के बंधु तोर ले तू भल करे दे बोली कर कइचू कि नी कइलार मके मैं पहला की मैं हैं? नहीं कर रहा कइचू कि नी कइलार आई कि हम करी सारला राती देई केनता करी राती रे 1 बजे कॉल करी माधव बीसी आती करी मोर झी के बाइक न लदी कर चूड़ा पहाड़ के नी कर छानी के जे हां हैं यार मैं देख लो आती कोई मुई देखली আছে তা সপুত বি রকি চামুই মাধব বিসির না বি আছে তোর না বি আছে আর রিনার না বি আছে हां ভালো আছি আর ই নগদর কোন দেখি করি যন্ত্র মন্ত্র ইতার কানে না ফুকি দেলে বলে দিস পরা হি জইছে কে না করছে সে জানবা আমি জানি তোর বুয়া করি টাকা মলি মোলা আর আলা উঠলারি কি তোর মা তোর মে যে পিলা আনি রে তু বাল দাড়ি কাটি হি করি মোকে বিয়া করি দে পরে তু কিনি যে মুই বিয়া করি দিলে কি নি এতি তোর বুলালু যে নাই সকালে মই কইলি কি নি কই হ্যাঁ সকালে মুনি কই কি কাকে সকালে কইলু সকালে তোর সুজে সন্ধিকে কইলি আনি দে সুরান দে क्या जनी दबा तुई आसी नहीं पारबा की तुई हामी पड़ी करना चुकनी ये तो कमी गाड़ी ना बोगी बिहार तोर घर के नहीं देबी तुई पिला का 10 वर्ष की पड़े वर्ष बई से मार करू छे तो के जे নাই মুই গলে গলে বজা কথা हैं एरे बड़ सन्यासी बाबा ही करी देश पूर्ति र जीवन रक्षा करूतिली कि मोर जीवन रक्षा गोटे लोकर कलु ना तुई তোর কাজ বি রক্ষা করছিলি সেতে বেলে हैं রক্ষা করলি তো जे तू 1 वर्ष तक मोर जीवन रक्षा करी नहीं पारी तुई बुलाली है करी पारलु की তো সতীর যোগু হ্যাঁ? আনি দা নিজে সুতে সুতে বেকার কলহ নি কর সিধা আনি দে নি রাখলে বেলে কইবু হলা क्या जे मुनी देबी আর কে আসেন তাহলে কে হ্যাঁ? আসেন ঝগড়া দি বড়া তোর হিম্মত আছে এলে 5 কুটুম के ধর আর बोलेरो গোটে ভাড়া কর আর মোকে ছাড়ি দেবে বলে মুই এলো গানে ছাড়ি দেবি নাই দম আছে হেলে ইবে হে। ইয়ে আর যায় মোর পয়সা হিসাব পাতি কর তুই দেবু আর তার পয়সা তোর ভাই লাগি নেবি বেলু আরি তোর ভাই লাগি নেবি বেলু যে সুনা ঘিনি করি আনি দি পারলু মোর ভাই লাগি নেলে মুই আশা যাহে বিয়ারি খেবি বেলু আরি আর दूसरा बार দেলে একা কেনটা করতি ভঙ্গি দেলু রে সুরা হ্যাঁ? तो तू क्या करो पहला तो तू जानी दिसु के নেই সে মোর ভাই লাগি নেবি বলি করি কেনটা করি তুই পারলু জিনিস পত্র ঘিনি দি পারলু আর লোকর লাগি নাবা লাগি কেনটা ভঙ্গি দিছু বেকার ঝামেলা নি কর বেকার ঝামেলা নি কর বেকার ঝামেলা নি করবার তো তুই যেন দিন আমার ঘরকে আসা যাইলু 5 মানলু সেদিন লাইট লুবি কর মটুকেলকে ডাকি রেলু হই তোর কেনটা জিতি সেটা তো বিচার করবি বলে যে সে বিচার এবে লগাইছু যে শুননু হ্যাঁ তুই মই দিতে তোর জিয়া দিছিলা আর লোককে ধরি ধরি তোর মন্ত্র কাম নি দেলা গু খেলু না যে মন্ত্র কাম নি দেবার যে লোককে ধরি ধরি করি মন্ত্র যন্ত্র করি মঙ্গুছু তোর গুকে তো তুই পর के দেলু কি দিতি যে আরে মোকে স্বপ্ন হে তাকে স্বপ্ন হেলে মোকে স্বপ্ন হচ্ছে বলি ভগবান রক্ষা করুছে বেলুয়ারি 12 ভুরকুটি কলুয়ারি দেশ পুরতি কে বুলালি কোনি বুলা বেলি যে বুলালি কিনি বুলি বুলালু ইবে ভি তো যে বুলুছু জুনুকা গাদি কে জো বেলা কে কোনি গলি কিনি খলিয়া বালি কে জো বেলা কে গলি জি ফিরলা বাবা লোকে জো বেলা কে গলি ঘরে মুকলি দে বেলা কে মুকলি দেলি কে কামুনি করা তোর কথা নি মানলা যে কে হালা ইবে হেলে ছানুছু কে ছানলা হ্যাঁ? ইবে ছানলা এবে কিলার হি গলা না দেবী দেবতার বাড়ি না যেনটা লগাইছি না লোক মুই সবু সাজো সিঙ্গর দি করি ভুরসি গুড়া না কিলে কলিয়াতে এবে খালি যন্ত্র নখ দর্পণের যন্ত্র মাছ ভটানুন পঠাউছু তুই ভাল আছে আন্তা জানতু হ্যাঁ মন্ত্র পটি দেলে তো বিসি যাইছে না ফে লোককে যে শুন না তোর হ্যাঁ। ঝিকে রহ খুশি আমি হেতে অসুবিধা নিতে তোর ঝিকে রহ মুই মনা নি করে
তুই ঝিও যে মোর ঝি के रख भी जे तुई 10 कट देबू कि कोट ने 10 कट फस कट देबू तोर झी के आजुन खानु चाहे नी कि मुई किछु नी बलकुआ कोट ने लेखी देबू बेले मुई खलिया पर मोठो ने फुनी रखी देबी कि मोदी के मारी फुन देबी कि ठेसी फुन देबी তুই ঠেসি দেবু কি পুজি দেবু আমার একই জানি সে तोरा मुई हेती विश्वास करी जे मके 20 घटलू मोर आटू हाड़ा लखी तिलू का तमे হয় हैं তুই मोर घर के कुकुर पड़ा निया निया बोली कर कोयले पुनी 3 दिन ना गोटे पार 15 दिन ना गोटे पार 10 दिन ना गोटे पार आसी कर 12 पानी साथ देली जे खेलू जे इतिर भोर के ए बाबा मर्जी ए बाबा मके इनकी लागू से 11 बजे रात हे राती 12 बजे पुनी हे गागर मुड़ के सते नबी बेलुआरी राती 12 बजे पुनी मुई जासी गया मु तार सतन जीवन देबी बेलु जीवन दी दे যে তুই আনি দে নুইলে তুই সকাল উঠা বেলু আনি দেছি ই লোক আর জীवन दे দুই লোক খালি পুজবার আছে না আর কিছু কথা নি পুজমু ইলে পুজবি नहीं मुई क्या करी जीबी तोर लोक নি দি जनता विचार कोना जे भगवान तुई देखनु गरीब लोग बनी करी हे टिके नो हे गुनिया धरु बेले से गुनिया लोक नि बोलबा से गुनिया धरु बेले से केते पैसा रखी चुनु जति गुनिया धरु चु बोले यार मके ठकी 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 गोटे परस कोते घाटी दला যে ফল দে তুই বে ছড়া নি মনা করছে কে মুই যে মুই ছড়ালি না তো ছড়ালি আর গুন তো ভিয়া দেলি লগন দেলি এবে তোর ছাড় পত্র দেবা লাগি তো মুই নাই বি বলি করি তুই বিচার করু চু যেটা মন্ত্র নে পটেইছু মুই মন্ত্র জানে নি হলা নি জানু হে মন্ত্র নি জানু তো যে অঙ্গরাটা হাতে ধরি কর দিতে বেলু অখন দেলু যে হই আর কেনতা নি জানলার বলছু হ্যাঁ হ্যাঁ নেবো বল আর কেতে শিক্ষা দেলু লো ই অখন দলা দিনে না ইন্দি কর খটপু হেন্তি কর খটপু বলি করি এটা মিঠা কথা কইলু আর পচকটি কে গুছা কথা হেলু কই মুই পত্র তুই গুছা কথা নি হলা কেনতা করি নি হালা ইবে বি নি হবা নি হাবারে বে হই সৎ কথা কইছু হই সৎ কথা এই টুকিলার উপরে ই দে তুই বুনি খালা মুই নেই হ্যাঁ তোরবাই সৎ কথা কইছু তো নি খালার বাড়ি করি এরে সে না সে আসিছে তোকে তো 5টা গাহার লোক কেন বি বলছি না সবকর টুকিল পিলা কে তুই বরবাদ করিছু এবে মকে সবু লোক কইছো কাহার লোক নেই কলাম নেইছু 5টা কাহার সোপান কলাম টুকিল কে করিছু আর গোটে কোতমেরি টুকিল কে করিছু আর গোটে বাঞ্জিপদর টুকিল কে করিছু আর গোটে কিন্তির টুকিল সরগি গুড়ার লোক কে করিছু আর বদলানে পড়ি পড়ি মার খেইছু খে আর হিটি পলি বেলু আর লড়গা ঘষা করি দিও বেলু আর পঞ্জরা ভাঙুছে বেলু যে তুই এ নিকেড়ে পুয়া মাহা মকে একি 20 বুদ্ধি দাঁড়া যে দেখনু 20 করি করি আনি দে না রাখি দে আর যদি হেন্তি হতো বলো এ মাজান যদি তোর হিম্মত আছে আনি করে মাজান মু রাখবি আনি দে হেন্দি বলি রে ধ্যানি করি দে না মকে দে না করে রে তুই দিরে দিনি মু কইছে হ্যাঁ আনি দে নেই সে তুই ভিয়া দে গো মামু হেতি রাজি আছে বেলো কিনি বলি মু মনা কই কি এবে মু মনা করছি কি কে যে ভিয়া দে মুই রাজি আছে মুই খুশি আছে মুই মিঠা নি কর বাটবি বলি কর কইলো কেতে বেলা আনি দাও কথা তোর সন্দেহ তোর গুয়া তার বাহিনী দিলে আনি দাও কথা মু জানি বলি কি দে মুই কে করবা কে ঘর কে নি দেবি তম আনি দো মুই নি রাখা বেলে কইবা কে যে মুই নি দেবি তুই ভিয়া করিছে কি যে মরজি ই তোমার লোকন ভাগি হইছে যে মুই বলর ধার বিয়ার নি দেবি দেখ তুই কে আর কইছিস যে তুই কইছিস যে সব বেলে কে আর কইছিস তুই কে কইছিস ইজ্জত বরবাদ করছি তোর তোর সনে তো দিনারি রে তো লোক মানে যেতে ভক্ত মানে ফোন করন যে বি ই কথা নি হ তমকে বলি বাবা কে কেতে তমকে বাবা মানে কি ভক্ত মানে মনা করিছ কইছিলি তোকে কইছে কিনি তুই কে বারে জানি কর দেলু আর তুই জানবার সে তোর ঝিয়া জানবা কেন জানি দেবি মরছি কে তবে তো এবার সন্ন্যাসী বাবা হি তো আরি কে তাহলে যে তমকে দিলে 50 বছর লোক আরি 20 বছর লোক তমকে দেবি মাগেন ছিকেন বলুছে কেনটা রাজি লোককে ডাকিছে আর হেলগে না ভাষণ দউছ হই 50 বরস ডরুছিবে নি দে বাবা করতে হাঁটা মনে নি করো কেতে ইজ্জত কে মোর গলা খসি দেলাই মোর ঘর के आशा जहाला जे এটা কম বড় কথা কোন ফোনা নি এ তো তোর মুখা গুড়া के নেলি যে পুরু কুনিয়া के ফুনি তুই একা লুকাল কে দেখি নি কর জানলু গণ লোক মান के माझी लोग मान के
गुरु गुनिया बेलु आर लुका लुजे गुरु गुनिया बेल सब कथे हे गुरु गुनिया के फुनी तू एका लुका लु आर तू एका ती मुई जपानी खाना है बोली करी कइलु पहला ती तोर जीव इज्जत के ती राखबी नहीं सीधा हाँ जे हमर सुविधा से छाड़ी दी करी जीवी ना मोर चाहता नी ना बोलचे तार पैसा दी दे और मोर पैसा दी दे और तो तू मुई क्या कहले जे तोके सोपी दे मुई ए लगे आज 5 लोग ठाने सोपी देबी जे तू नेबू और घर द्वार करी करी तोर जट जटा के दूध पेन पेन रोकी हेबू और तोके उ दे क्या कहले जे रोकी ही कर तो नेंगा भी दे सरा बुआर ती मेजी पिला रखू और गोरस्त बनाबू होय जे तोके सस्तर लोग नहीं के जेते दुनिया लोग तोके सब बढ़िया बन में होएगा टिफिन गोटे के मेजी रखला बन में ମୁଁ ଏ ଟଙ୍କା ନି ଦେ ଟୋଟାଲ ପहले 20 ଲକ୍ଷ ଟଙ୍କା ମୋତେ ଦେବେ ବେଲେ ସେ ଆଦି ସବୁ ଫ୍ରି ରଖିଛି जानछु जे तोर है ना भक्त के कांसरर बाबा के फुनी डाकी करी आज निया पच करी करी तोके छानी देबु जे तू नेबू सुन लाग लाग होय आने दे आमे डाकू तू सुध भाबरे ना तू नेबार मन आचे बेले आरी तू नी करी जा आमे नी गलार तोर घर के मांगी पहला तू दूसरा घर के दी खेलू दूसरा हला जे तू तो कांड करी तू ना जे तोर मन तू तो से चाहू छे ना जे आ चाहू जे आसो ना भाई हमनी हमने तो बुआ के जे दूसरा लोकर पीला सने जदी कोता ही रहता कि दूसरा पीला के भल पे ही रहता दूसरा ठोर मोटू किन कारसन कोता होना जान के कहीं नी जानला हैं नी जानला जते तू जानबू तोर तू बिल के तोर जिनको तू सन जानबू तू सन जानबा की दूसरा लोग जान बाती तो मोर गोह के हगला गु खे खे आसला एतकी कोता हला के ई गु मुते नी दे पहला तोर जी के जदी हिम्मत आछे तो आनी दे तोर जी के भी गु दे दे अरे मोर पो के दबाली मोर मुनुस के दबाली मोर उंदे चांदी के दबाली थिबा बते तो कोता हवा परर घर के गले केन जे कोता हवा बोली कर मुई दुई चापी कर मुनुस पो के हाथ मारी मारी मुई रोकली जे ई कोता लागी के रखले कोई बा आनी दे आ तो को मुई राखबी हां जे आसी करी नेबार आसी की केनता फ्रेंड्स मैंने आपण मैंने सुनले ऑडियो क्लिपटा जदि भल लागला फ्रेंड्स मैंने लाइक शेयर सब्सक्राइब बा फॉलो गोटे करदेवे।